नमस्ते महाराज, कोई नाराजगी ऐ? कल कमेंट गै निं आए, केह् गल्ल, कोई ज्यादा बिजी हे कल तुस? अस बड़े चाऽ कन्नै 9 बजे कन्नै औन्ने आं मिलने आस्तै तुसेंगी। कल 10 बंदें कमेंट कीते दे न सिर्फ, ते परसों 200 दे कोल कोल पुज्जी गेदे हे। चलो, हो सकदा तुस बिजी हो, ब्याह श्याह बी आए कल बड़े, लग्ग भारी ही। शामी सारे डिनर शिनर गेदे, पर दूए दिन बी निं दिक्खेआ ऐ कुसै ने शामी धोड़ी। एह् शिकायत रौह्नी ऐ। अज्ज मेरे पिच्छे दिक्खो जेह्ड़ा फोटो लग्गे दा, एह् में निं दस्सना, हून तुसें गै दस्सना, एह् कैह्दा प्रतीक ऐ ते कैह्दे आस्तै लग्गे दा ऐ और कुत्थूं आस्तै मशहूर ऐ, एह् हून तुसें कमेंट करियै दस्सना। प्रोग्राम खबरें दी खबर, इक नमां एपिसोड। खबरां दो न अज्ज, पॉलिटिक्स कोला बक्खरियां। अज्ज 12वीं दा बी रिजल्ट निकली गेआ, कल 10वीं दा बी निकलेआ, लेकिन अज्ज पैहलगाम दी बरसी बी ऐ। इक साल पैह्ले अज्जै आह्ले दिन आतंकियें हमला करियै उत्थै मते सारे लोकें दी जान लेई लेई। ओह् जेह्ड़ा अटैक हा, उस अटैक ने पूरे देश गी झकझोरियै रक्खी ओड़ेआ। फिर ओह्दे बाद च ऑपरेशन संदूर बी होया। लेकिन अज्ज बरसी ऐ, जिन्ने बी शहीद होए, उ'नेंगी सारें गी साढ़ी बक्खी दा श्रद्धांजलि। अज्ज दो खबरां, इक ते पैहलगाम दी बरसी आह्ली तुसेंगी सनानी, दूआ नशे दे खिलाफ अज्ज टीम जम्मू ने इक बड़ी बड्डी बाइक रैली कड्ढी ऐ और लोकें गी संदेश दित्ता ऐ कि इसलै जेह्ड़ी मुहिम चला दी ऐ ड्रग्स दे खिलाफ, ओह्दे च सारे किट्ठे होई जाओ ताकि इस चीज गी खत्म कीता जा। ते इक खबर होर, खबर एह् ऐ कि डोगरी भाशा अकैडमी दे जेह्ड़े पिछले 13 सालें दे प्रधान हे रोशन बराल होर, उ'नें अपना इस्तीफा अज्ज देई ओड़ेआ। जेह्ड़े डोगरी भाशा अकादमी दे पदाधिकारी न यशपाल निर्मल होर, उ'नेंगी उ'नें अपना त्याग पत्र सौंपेआ। उ'नें आखेआ, निजी कारणें दे कारण में इस्तीफा देआ दा डोगरी भाशा अकैडमी दे प्रधान पद कोला। ते बाकी होर केह्ड़ी खबर होई सकदी ऐ इसलै? ईरान इराक आह्ला ते परतियै मसला भखे दा, उसी छड्डो परे। असें गल्ल करनी जम्मू कश्मीर दी, डुग्गर प्रदेश दी। ते काका दमालिया होर, ओम प्रकाश शर्मा, काका दमालिया, उं'दा इक गीत ऐ चंद्रभागा दे कंढे, ओह् गाए दा उ'नें। एह् सुनो तुस पैह्ले, बहुत अच्छा गीत ऐ चंद्रभागा दे कंढे। उमरां प्यार दियां लम्मियां ते चंगियां, इ'यै गल्लां रब्ब कोला असें सदा मंगियां। चंद्रभागा दे कंढे, सुनो इस गीत। उमरां प्यार दियां लम्मियां ते चंगियां, इ'यै गल्लां रब्ब कोला असें सदा मंगियां। घ्यो दे थाह्र में अत्थरूं पाए ना, भरी भरी दिए मन मंदर टकाए ना। हिरखै च उमरां असें सूली टंगियां, उमरां प्यार दियां लम्मियां ते चंगियां। उमरां प्यार दियां लम्मियां ते चंगियां। बैरियें लाइयां चुभां मतियां गै गुज्झियां, ऐसे फनूके चले जोतां बी बुझियां। हीखियें हीखियें च रातां ना लंघियां, उमरां प्यार दियां लम्मियां ते चंगियां। चंद्रभागा हुन मन्ने विच चलदी, हिरखै दी जोत हुन मन्ने विच बलदी। कोअलने दे बाण झूठे खंघियां, उमरां प्यार दियां लम्मियां ते चंगियां। उमरां प्यार दियां लम्मियां ते चंगियां। नाग पलसमें मोड़ बी आए हे, तेरे साथें अस सारे लंघी आए हे। सूहे रंगे सुखने च हीखियां न रंगियां। ओह्दे बाद च नीलम वर्मा होर, ओह् बी बड़ा अच्छा लिखदियां न। उ'नें बी अज्ज भेजे दा कि मतलब च मतलब होए तां लैंदे न बलाई, दुद्ध बी पलांदे न कन्नै पाइयै मलाई। में दुनिया मतलब दी ऐ, मतलब होए तां लैंदे न बलाई, ते दुद्ध बी पलांदे न फिर पाइयै मलाई। एह् नीलम वर्मा हुंदी रचना ऐ, तुस सुनो, और बड़ी मजेदार। जी नमस्कार। पेश ऐ इक डोगरी रचना जिसदा सिरलेख ऐ मतलबी लोक। मतलब जे होए लोक लैंदे न बलाई, मतलब जे होए लोक लैंदे न बलाई, दुद्ध बी पलांदे बिच पाइयै मलाई। मतलब जे होए लोक लैंदे न बलाई, दुद्ध बी पलांदे बिच पाइयै मलाई। असेंगी निं आंदी फिकर निं पंछान, असेंगी निं आंदी फिकर निं पंछान, चाले उं'दे दिक्खियै होन्ने आं र्हान। असेंगी निं आंदी फिकर निं पंछान, चाले उं'दे दिक्खियै होन्ने आं र्हान। मिट्ठी मिट्ठी गल्लां करी लैंदे पतेआई, मिट्ठी मिट्ठी गल्लां करी लैंदे पतेआई। मतलब जे होए लोक लैंदे न बलाई, दुद्ध बी पलांदे बिच पाइयै मलाई। गैं अगड़ी कुसै गी एह् पुट्टन निं दिंदे, गैं अगड़ी कुसै गी एह् पुट्टन निं दिंदे, दुख दूएं दे एह् घट्टन निं दिंदे। गैं अगड़ी कुसै गी पुट्टन निं दिंदे, दुख दूएं दे एह् घट्टन निं दिंदे। लोड़ पवै दयालै बी लैंदे न बलाई, लोड़ पवै दयालै बी लैंदे न बलाई। मतलब जे होए लोक लैंदे न बलाई, दुद्ध बी पलांदे बिच पाइयै मलाई। मतलबी माह्नुएं दी गल्ल होंदी बक्खरी, मतलबी माह्नुएं दी गल्ल होंदी बक्खरी, कदें-कदें करदे न गल्ल बड़ी अक्करी। मतलबी माह्नुएं दी गल्ल होंदी बक्खरी, कदें-कदें करदे न गल्ल बड़ी अक्करी। मन मोही लैंदे एह् साई-साई, मन मोही लैंदे एह् साई-साई। मतलब जे होए लोक लैंदे न बलाई, दुद्ध बी पलांदे बिच पाइयै मलाई। मतलब जे होए तां पैरें हत्थ लान, मतलब जे होए तां पैरें हत्थ लान, गंढ त्रुप्प करियै बी रिश्ते बी बनान। मतलब जे होए तां पैरें हत्थ लान, गंढ त्रुप्प करियै बी रिश्ते बनान। मुंढा थमां रीत एह् चलदी गै आई, मुंढा थमां रीत एह् चलदी गै आई। मतलब जे होए लोक लैंदे न बलाई, दुद्ध बी पलांदे बिच पाइयै मलाई। मतलब जे होए लोक लैंदे न बलाई, दुद्ध बी पलांदे बिच पाइयै मलाई। ओह्दे बाद सूरज प्रकाश सूरज होर, जेवड़ियें आह्ले, नशे पर उ'नें इक कविता लिखी दी ऐ, एह् सुनो तुस। इ'यां ते व्यंग लिखदे न, कॉमेडी बड़ी अच्छी लिखदे न, पर नशे पर उ'नें इक चीज लिखी दी ऐ, बड़ी अच्छी लग्गी। में केहा, एह् बी लोकें तगर पजानी चाहिदी ऐ। अज्ज नशे दे खिलाफ रैली बी ते है ही। नशा शराब चुटकी दा जां होवै सिगटें पाने दा। नशा शराब चुटकी दा जां होवै सिगटें पाने दा, नास पुट्टी ओड़ेआ इ'न्नै सोह्ने सोह्ने जोआनें दा। एह्दा ऐबी बनी गेदा, एह्दा ऐबी बनी गेदा जागत बुड्ढा नौजोआन। साढ़े समाजै च नशा साथियो नशा, नशा मता गै प्रधान। साढ़े समाजै च नशा साथियो नशा, नशा मता गै प्रधान। सिगरट बीड़ी पीने आह्ला अमला बाजू नेईं गै र'वा दा। सिगरट बीड़ी पीने आह्ला अमला बाजू नेईं गै र'वा दा। कोल बैठा दा बच्चा धुएं कन्नै काला पवा दा। चोरी छुप्पे होइयै शूटे खिच्ची खिच्चियै लान। चोरी छुप्पे होइयै शूटे खिच्ची खिच्चियै लान। साढ़े समाजै च नशा साथियो नशा, नशा मता गै प्रधान। साढ़े समाजै च नशा साथियो नशा, मता गै प्रधान। शराबै दी में गल्ल सनां, शराबै दी में गल्ल सनां, तुस मनै च टेवा लाई लो। अज्ज बोतल शराब दी पलाइयै जेह्ड़ा मर्जी कम्म कराई लो। एह्दे पिच्छै माह्नू मरै करदा, एह्दे पिच्छै माह्नू मरै करदा। अज्ज होआ दा बदनाम साढ़े समाजै च नशा साथियो नशा, नशा मता गै प्रधान। साढ़े समाजै च नशा साथियो नशा मता गै प्रधान। ब्याह् बिच किन्ने लोक शैल खाने दाने गै बनांदे न। ब्याह् बिच लोक किन्ने शैल खाने दाने गै बनांदे न। जे शराब निं पलाओ, घरै आह्लें दी भंडियां गै पांदे न। जे शराब निं पलाओ, घरै आह्लें दी भंडियां गै पांदे न। दुद्ध घ्यो बर्फी जिन्नी मर्जी गै खलान। ओह्दे बाद च सुनील गुप्ता, बीएसएफ दे जेह्ड़े रिटायर्ड अधिकारी न, ओह् बी डोगरी भाशा च लिखदे न। उ'नें इक गीत लिखे दा ऐ कि रैंह्दे न जेह्ड़े दिलें च, ओह् दो चार लाइनां उ'नें गाइयै भेजी दियां न, ओह् सुनो तुस। ओह् बी अच्छा लिखदे न बिच बिच। इक उ'नें गीत पिच्छे डांस करियै बी बनाए दा, ओह् बी बड़ा अच्छा हा। रैंह्दे हे जेह्ड़े मेरे मनै च कदें, रैंह्दे हे जेह्ड़े मेरे मनै च कदें, अज्ज दिल लेई मेरा दूर होई गे। अज्ज दिल लेई मेरा दूर होई गे। रैंह्दे हे जेह्ड़े मेरे मनै च कदें। अस चाह्न्ने आं कि सारे गै लोक जेह्ड़े डोगरी भाशा कन्नै जुड़े दे न, ओह् अपनियां रचनां, कविता, गजलां और नमें लखारी जेह्ड़े न, कंजूसी निं करन, ज्यादा कोला ज्यादा सानूं भेजा करन। ओह् चाहे नीतीश देव सीमन होए, ओह्दे बाद च अखिल ब्राह्मणु ऐ, कुड़ियां न दीपिका, जिंदी कल असें कविता सनाई, हीरानगर तों भारती ने, उ'नें कविता ही निं भेजी, ओह्दे बाद इक्को भेजी। मतलब अच्छा लिखदियां न कुड़ियां बी, मुड़े बी, जागत जेह्ड़े अच्छा लिखदे न, पर भेजा करो। तुस भेजगे ओ तां अस लोकें तगर पजागे ते होर बी नमीं लोकें गी पता लग्गग कि साढ़े डुग्गर च एह् साढ़े नमें लखारी। ते साथियो, रचना तुसें सुन लेइयां, खबरां में तुसें गी सनाई ओड़ियां। हून अग्गें चलने आं अपनी बरादरी कोल। मैसेज ते घट्ट न, कल आह्ले जेह्ड़े बचे दे ओह् बी में पाई ले न, पर अज्ज थोह्ड़ा जेहा कसर कड्ढेओ कि रानी। यूट्यूब पर न साढ़े नारायण शर्मा धर्मखूह आह्ले, हनुमान मंदर कमेटी दे बाकी मैंबर न राज शर्मा, बिट्टू होर, सतवीर होर, गणेश जी, जगदीश राज होर, एह् सब लिखा दे, "जय डुग्गर, जय डोगरी, कल दियां कवितां बहुत अच्छियां लग्गियां और मियां डीडो साढ़े हीरो।" नेहा वर्मा होर लिखा दियां, "जय डुग्गर, जय डोगरी।" राजेंद्र कटारिया होर न, कुलभूषण शर्मा होर न, बलदेव राज होर न, अभिनंदन भारद्वाज होर न, वेदपाल शर्मा न, बालकृष्ण, एह् सब लिखा दे न कि "जय डुग्गर, जय डोगरी, प्रोग्राम बड़ा अच्छा हा, बालक हुंदी कविता बी बड़ी अच्छी लग्गी, बाकी कविता बी बड़ियां अच्छियां हां।" जेह्ड़ी कुड़ी ऐ साढ़ी अखनूर आह्ली दीपिका ठाकुर, ओह्दी बी कविता बड़ी अच्छी ही। और मियां डीडो दे बारे च तुस आखा दे केह् गल्ल करनी, साढ़े ओह् म्हान योद्धा हे। I am Rocky इक आईडी ऐ, ओह् लिखा दे, राकेश मायूस हुंदा जेह्ड़ा तुसें प्रस्तुति दस्सी, बहुत बधिया, क्योंकि ओह् बहुत अच्छे एक्टर बी हैन और अच्छे लेखक बी हैन, एह्दे च कोई शक्क निं ऐ। ओह्दे बाद च पी एल परिहार साहित्य अकैडमी अवार्डी न, ओह् लिखा दे, दीपिका ठाकुर हुंदी कविता ते बालक राम हुंदी ते बाकी जिन्नियां बी कवितां हां, ओह् बहुत अच्छियां लग्गियां। ओह्दे बाद च रामपाल होर लिखा दे न कि डाक्टर रामपाल शर्मा होर एह् लिखा दे, "सारे कवियें गी बधाई, कमाल दियां रचनां होंदियां।" दर्शन लाल सलोत्रा, ब्यासपुर प्रहलाद दी टीम ऐ जेह्ड़ी साढ़ी, जनकराज, बाबू राम, अश्विनी सलोत्रा, दारिका सलोत्रा, सोनू सलोत्रा, अशोक सलोत्रा, मदन डब, अजय डब, रिंकू डब, रितु डब, ओह्दे कन्नै गै साढ़े आदित्य भगत, दमन भगत, सुभाष करियाने आह्ला, अशोका, गोला पुजारी, बिट्टू फौजी, एह् सारी जेह्ड़ी ब्यासपुर प्रहलाद दी टीम ऐ, एह् बी आखा दे न कि बालक राम हुंदी कविता बड़ी अच्छी लग्गी और सुहाग बी असें जेह्ड़ा सुनेआ हा रेखा हुंदा, ओह् बी बड़ा बधिया हा। ते बाकी जय डुग्गर जय डोगरी प्रोग्राम आखा दे, अस लगातार थुआढ़ा दिक्खने आं ते शेयर बी करने आं। ओह्दे बाद साथियो, अग्गें अनिल शर्मा बांका होर जेह्ड़े बिश्नाह आह्ले न, ओह् लिखा दे न कि डुग्गर नायकें दे बारे च तुस इक इक करियै सारें दी डिटेल लोकें गी दस्सो, ताकि पता लग्गै कि साढ़े डुग्गर दे केह्ड़े केह्ड़े नायक हे। बिल्कुल कोशिश करगे, इक इक करियै सारे जेह्ड़े न उं'दे बारे च अस दसगे। ओह् लिखा दे न, दीपिका हुंदी कविता बड़ी अच्छी ही। दीपिका होरें गी इक सुझाव ऐ कि ओह् थोह्ड़ा जेहा विशे गी दिक्खियै उं'दे पर लिखन और विशे दे कन्नै गै बन्नियै रक्खन विशे गी और कविता गी इ'यां फ्लोट करन, ताकि मजा आई जा। अच्छी गल्ल होंदी ऐ कोई जेह्ड़े पराने लेखक न, ओह् नमें लखारियें गी अगर गाइड करन ते। रणबीर चिब होर लिखा दे, सारें दी रचना बधिया बधिया हां, दीपिका दी कविता च नखार आवा दा ऐ, बहुत अच्छा लिखा दियां न। पवन कुमार होर न, प्रीतम लाल होर न, सतपाल हिंदू, निर्जला राजपूत, गुरदास राधे, जरनैल ठाकुर होर लिखा दे न, "जय डुग्गर, जय डोगरी, प्रोग्राम बड़ा अच्छा लग्गेआ।" ओमपाल संब्याल, डुग्गर साहित्य च इक नांऽ जेह्ड़ा मता सारा कम्म जेह्ड़ा करा दे न, ऐसी ऐसियां साढ़ियां डुग्गर दियां विरासतां जेह्ड़ियां सामनै लेई आइयां न। डुग्गर साहित्य कन्नै बड़ा लगाव और ट्रैवल बड़ा करदे न जगह जगह पर, और ऐसी ऐसियां चीजां डोगरी साहित्य कन्नै, डुग्गर प्रदेश दी विरासत कन्नै ओह् चीजां लोकें सामनै लेआंदे न कि दिल खुश होई जंदा ऐ। और अस धन्नवादी आं कि उ'नें साढ़े प्रोग्राम गी दिक्खियै ते उ'नें कमेंट कीते दा ऐ। ओमपाल जी, तुं'दा मता मता धन्नवाद। ओह् लिखा दे न कि मियां डीडो दे मुकाबले च रॉबिन हुड कुछ बी निं ऐ, अस ओह्दे कन्नै ओह्दी तुलना निं करी सकदे। तुं'दा मता मता धन्नवाद जी। उत्तम सिंह संब्याल, जयदेव, जयदेव, जय राजपुताना, बीना जम्वाल, संतोष कुमार जम्वाल, संतोष कुमारी जम्वाल, शगुन कुमार, शिवदेव सिंह राठौर, एह् लिखा दे कि राजपूतें दी आन शान है मियां डीडो, जय डुग्गर, जय डोगरी, प्रोग्राम बड़ा अच्छा। सूरम सिंह सूरम, ओह्दे बाद च राजेश सनातनी, अली बाबा, एह् लिखा दे जय मियां डीडो दी, शोभा बाऊ, सत्यम जम्वाल, इंजीनियर अशोक जी एल बाली, सब लिखा दे जय डुग्गर, जय डोगरी। मुकेश दुबे, एलेक्स एलेक्सा लिखा दे न कि तुस बड़ी अच्छी डोगरी बोलदे ओ, प्रोग्राम तुं'दा बड़ा अच्छा, तुं'दा मता मता धन्नवाद जी। पुरुषोत्तम कुमार गुप्ता अंकल होर लिखा दे न कि नमन मियां डीडो होरें गी, ते ओह्दे बाद च धर्मवीर जसरोटिया होर लिखा दे जय डुग्गर, जय डोगरी, प्रोग्राम तुं'दा बड़ा अच्छा लगदा। साथियो, प्रोग्राम साढ़ा अस तुं'दे आस्तै करा दे आं, डोगरी साहित्य आस्तै, डोगरी भाशा आस्तै, और मैं चाह्न्नां कि एह् प्रोग्राम सारें कोल पुज्जे। लेकिन केईं बारी केह् होंदा कि तुस लोक कंजूसी करी ओड़दे ओ, कमेंट बड़े घट्ट करदे ओ, लाइक बड़ा घट्ट करदे ओ, शेयर बड़ा घट्ट करदे ओ। अस चाह्न्ने आं कि सारें तक्कर एह् प्रोग्राम पुज्जे, जम्मू च बी पुज्जे, जम्मू कोला बाह्र जिन्ने डोगरे न उत्थै बी पुज्जे, इस देशा कोला बाह्र जेह्ड़े डोगरे न उं'दे तक्कर बी पुज्जे। और कुछ लोक जेह्ड़े प्रोग्राम दिक्खी लैंदे न, ओह्दे बाद च उसी शेयर बी निं करदे, लाइक बी निं करदे, कमेंट बी निं करदे, ओह् अच्छा निं लगदा। मजा आंदा कि तुस साढ़ा साथ देओ। अस जेह्ड़ा इक मिशन शुरू कीते दा ऐ कि डोगरी भाशा आस्तै, और मेरी अज्ज परतियै अपील ऐ रेखा ठाकुर हुंदे अग्गें, मोहन सिंह सलाथिया हुंदे अग्गें, रणवीर चिब ने, ओह्दे बाद च पी एल परिहार साहब, कृष्ण कुमार जंद्राही होर, साढ़े जिन्ने बी लेखक हैन, किरण प्रवन, नीलम वर्मा होरें अज्ज कविता भेजी दी ऐ। नमें लखारियें अग्गें बी अपील ऐ कि अपनियां कवितां गज़लां सानूं भेजदे रौह्न। खास करियै कुलदीप किप्पी भाई जी, तुं'दा गीत उस दिन असें सनाया हा, हून परतियै लोड़चदा ऐ कि गीत इक होर भेजो, सानूं भेजदे र'वो, ताकि अस अपने कोल जेह्ड़ा बैंक बनाए दा ओह्दे च तुं'दियां भेजदे रौह्चै। रामपाल डोगरा जी, तुं'दे अग्गें बी अपील ऐ, सारे लोक जिन्ने बी साढ़े कन्नै जुड़े दे न, ओह् कुछ ना कुछ सानूं जरूर भेजन, ताकि अस लोकें सामनै उसी लेआचै। तुं'दा मता मता धन्नवाद। प्रोग्राम गी तुसें दिक्खेआ, इसी लाइक करेओ, शेयर करेओ, कमेंट्स बी जरूर करेओ। ते कल फ्ही मिलगे। जय डुग्गर, जय डोगरी, जय माता दी।